का जाने कहाँ देवरो गोइल बाड़न न बताव। एबरा पूर्णमासी रहल और गोई रहतन त साइकिल ले त मिठाई उठाई ले त एबरा चढ़ गो रहित ए नती धनिया फेकत रहनी हरे कब खोजे लगल पर मिलेला ना देखा एबरा बहारा तनी कुल हटा हटा बहरनी है त एबरा मिल गइल ह लेकिन खोजत खोजत मर गई रही। आई बेटावा के बुझा त नहीं खेबा ये भौजी कथी है का जी बात कहीं एबरा तो बड़ी स्मार्ट लागत नी जी कहाँ ले जूता पहनी हो केकर शर्ट ह बय है रबिया के पहले नहीं हां जूता दे देला सब विशाला कहाँ जाए के बा माल पटावे का एबर तो इतना स्मार्ट लागत ना कि मन करता कि रउए पर रह जाए वो छोटी भैया के छोड़ के हमरा पका रबो हम तो भैंस के दूध पीते नहीं तो भौजी कुल जाता ना से ढेर हो कहाँ जी कना से कि चल तो हूं देखा कुर्ता दे देना स भाई रबिया दे देला स भाई विशाला बा भाई दे देना वो कन्हा भी है तो कहाँ जाए के बा माल पटावे जतनी के बारात करे ना हो बक हाँ कहाँ गलती सोच रहा खाली। अच्छा ये बताई सुबह से निकलल कहाँ रहनी ना इन्हीं अंत के बरा पूर्णमासी ह मिठाई घर वाला चढ़ला कि ना हर एक साल को बुला जानी गोयर ने विशालवा के हैं ठीक ना तो का करे नहा वाला उनकर साइकिलिया मांग के मिठाई ना ले रहती रउआ मिठाई हाँ का होई एबार चढ़ेला ना पूर्णवासी ना जी अच्छा अच्छा हाँ हाँ तो कहतन से चल चला तू मेला देखे मेला देखे जाई ना तो जाई हमार लका पूछे तनी ते तो जाई तो का करे द मिठाइयो ले ले 30 रुपए दे दे भौजी 30 रुपए खाली 30 रुपया हां हो ढेर के काम नहीं के अजी मोय लइका मांग न सकी हमारा के 200 चाहिए तुमके 400 चाहिए तो रउआ के खाली 30 रुपया चाहिए तो का 10 रुपया के चाउमीन खाई 10 रुपया के फुचका खाई आ 10 रुपया के तारा के जिलेबी ले अरे हमारे देवर बबुआ कितना मानी ना हमारा के रउआ जी तो माने ना रोज कहे लोग जाई दूध ले आई ते दूध लेके आई ना रोज सुबह सुबह तंची तू पी लू तंची हम पिए ना हैं ऐसन देवर पाके ऐसन परिवार पाके तो हम तरिए गोनिए देवर बबुआ मन त करता कि रउआ भोलापन देख के रउए पर रह जाई भैया के छोड़ के ना हम तो द मिठाई ले आई मिठाई ना कहत लो चढ़ाए के ए जी नई खेजी और भैया पैसा छोड़बे कहाँ कइना हां हम जानतो नहीं खी कि मेला रहला 2 दिन आगे ना कहले रहती। अच्छा रुक जाई देखत तनी होखे त ठीक ना ए जे रुकी ली 50 रुपये बा हां ली 50 रुपये 30 रुपये ना रहल 50 रुपये रहल ज्यादा 20 रुपये बचौले आई ओमे कुछ खा पी ले बचाई मत नहीं बचौले आई काहे खाती ए रही त काम करी हम कहतानी ना कि रउआ खा पी ले बढ़िया से आराम से खा पी ले दोस्त संगे तारा का ले जिलेबी ले ना हमरा खातिर लंगलाता हाँ उहे ले आई अच्छा जिलेबी ना लंगलाता ठीक है जाते हैं बाकी सर से करा चलिए ठीक ना आ केहू संगे झगड़ा मत करेम जा ए तो झगड़ा हम का ना हम जानत रोज झगड़ा हई केहू तंची बोलिए झगड़ा कर लगब ना हम जाते हैं झगड़ा ना कर कुछ जाता ना जा ढेर लइका माल वाल के तनी पटा ले खिया हुआ देही बो कपार के जन चाल रख तू मजा ओहो न जो रवा नहीं खी रखले तन जानत नहीं खी मर देवर कितना सीधावा हवन हे भगवान ऐसन देवर सब करा के दिया चलो बाहरी हो